आहा, सारा मन लाइन गोल कर दे, तइसे लागथे गा। मच्छर मन करहा भनभनात हे। सारा मन ओतना ओतना पइसा पटाबे महीना में, 500-500, 600-600 पटात हन हर महीना। तभो लाइन गोल करा सारा मन, दिमाग खराब हो गे, माइंड खराब हो गे। साले एक तो काम धाम ले अइसने आ रहे आदमी, साले रात के लाइन गोल हे तो दिमाग खराब हो जाथे, मच्छर भिनभिनात हे। तो सारा अतना गर्मी हे। हाँ, ये सारा मच्छर मन घलोक मुंह काला चाबत रहिथे गा। ये सारा मन सुतिस नहीं गा, अतना रात हो गे तेमे, यहू सारा मन सुते घलोक नहीं। हाँ, हाँ, करहा गर्मी ददा, थर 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 पसीना बहात हे। वही के ददा इहाँ निकले लगी साले ला, बाहर तेन जान दे। भाई, उइती जान दे कर भैया, इहाँ दंदियाई के मारे मर जाहूँ साले ला। बाहर तेन निकलन दे। ये समारू कका अभी तक दुकान ला खोले हे। अइसे दारी में तो 10 बजे वो बंद कर दे। अभी बड़ा, हाँ, 12-1 बज गे तभो ले खोलेच हे। पूछन दे काबर अतना देर ले खोले कहिके। कइसे का समारू कका, अतना बेर हो गे तभो ले दुकान ला खोलेच हे का, 12-1 बज जथे। कइसे? कइसे कुछु नहीं गोठिया समारू कका ह गा? अइसे दारी बर टाँय टाँय गोठिया अपने अपन ले। निंदा लागत होही ना, तेकर सेती हरे, यहाँ 12-1 बजे ले खोलत हे त। या दे दोनों कोई कोन हरे गा? पहली बार देखत हँव हमर मोहल्ला में। वो भी अतना रात के यहू मन बइठे हे। अच्छा, लाइन गोल हेबे तेकर सेती हरे गा, यहू मन आके बइठे। गर्मी के मारे कइसे करही बेचारा मन, तलकहा दंत फेंकत हे घर मन में। तेकर सेती आके बइठे होही, हाँ, हाँ। हाँ, त काकर घर आहो गा सगा, हमर पारा म पहली बार देखत हँव तुमन ला, हई? ए सारा मन ह मिही कुकुर बरोबर भूकत हों, चीट पोट घलोक नइ करे। नोहरू घर आहो गा सगा, नोहरू घर शादी होत रहे तेकर में आहो गा? ए मन कोन हरे यार, ओतना चिल्ला चिल्ला गोठियात हो तभो साले ला कुछु जवाब तो देना चाहिए का? अच्छा, समारू कका घर आव तइसे लगथे गा, तेकर सेती बड़ बेर ले बइठे हो ओकरे सन। कइसे का कका, तुंहर सगा हरे का एमन ह? समारू कका घलोक कुछु नइ कहय, यहू मन कुछु नइ कहय, मोला समझ नइ आय साले, कहीं उसमिंदम तो नइ होही तीनों कोई ह। ते अतना रात ले का करत हस एकर? हाँ, कम से कम बोलिस तो एक किन। वाह, मोला कथस गा, मैं हा साले ला सुते रहूं, अउ लाइन गोल हो गे, अलकरहा मच्छर चाबे तना गो, इती घूमे ला कहिके। घर में करहा दंदियात रहिस ना, तेकर सेती एती निकल गो मैं हा। इती टहलत रहूं गा, तान समारू कका दुकान खोले देखों नहीं, त निही करा गो। एदे भैया ल देखे से लागत हे, लेकिन कहाँ देखों ते समझ नहीं आथे। का नाम हे गा तोर भैया? मोर नाम हे जेठू। जेठू, हाँ, सुने से तो लागत नाम हे। हाँ, समारू कका ते कब आस गा गाँव ले? बताबे नइ करे हस। अउ सांझ किन तो देखे नइ हों तोला। अउ यहाँ रात बिकाल के ते दुकान ला खोले हस। चीटो पोट नइ करे यहू तो। हाँ त भैया ते का काम करथस गा? मैं हा कार चलात रहेंव। कार चलात रहेस, अब नइ चलास का गा? आई? चल छोड़ ओला। ते का काम करथस गा? मैं हा कार के मालिक रहेंव। अच्छा, ए कार चलात रहेस तेकर मालिक रहेस, अब नइ हस का गा? अब हम सबो झन के मालिक ऊपर वाला हरे। ऊपर वाला? कोन ऊपर वाला? अच्छा, भगवान ला कथस जी, ओ सबो के मालिक हरे गा, ओ भगवान ह सबो के मालिक हरे गा। अरे कोदू, ते अतना रात के कर का करत हस भैया? वाह चंपक, ते कतना बेर आत भैया? ए दे मैं लाइन गोल हो गे रिहिस, तनी ते घूमे बर आ गो। दंदियात रहिस घर में। वाह, तोला पता नहीं हे का बे, हमर पारा म का घटना घटे हे? का हो गे हे बे? समारू कका ल जानथस का? वो अपन सुपर एक्सल में जात रहिस हे बेचारा ह, कार वाला आके ओला ठोक दिस हे उही कर, अउ बेचारा उही कर लुढ़क गे का, अउ कार वाला बीच में जाके नरवा में गिर गे, उहू मन खतम हो गे। चुप हे साले, समारू कका जाके दुकान खोले बेचारा ह, अउ देख ले असन में। कहाँ साले कोनो तो नहीं हे, ओतना दूर ले देखों त अकेला बड़बड़ात रहे, तेकर सेती तोर कर आ हों, कइसे करत टुरा कहिके। ए, मोर पीछू में बे, आ गया। अबे, बे, बे, इही कर तो रहिस रे, तीन झन रहिस इही कर। भाग रे भैया। भूत हे रे दादा। सब झन लाइक दबाहू।